पूजा पाठ होई हो। हाथ जोड़ी करिले राजा माई कैसे पूजा पाठ होई हो। बढ़ावा में दह गइल घरावा त कैसे नवरात होई हो। बढ़ावा में दह गइल घरावा त कैसे नवरात होई हो। कैसे शुरुआत होई हो। कहाँ से आई माई काला सात कैसे शुरुआत होई हो। बढ़ावा में दह गइल घरावा त कैसे नवरात होई हो। दह गइल घरावा त कैसे नवरात होई हो। सलावा के माथावा पर कैसे तोहर हाथ होई हो। मनी मारा सलावा के माथावा पर कैसे तोहर हाथ होई हो। बढ़ावा में दह गइल घरावा त कैसे नवरात होई हो। बढ़ावा में दह गइल घरावा त कैसे